दरिया जो बंद भजंदो आहे सैलाब काहे पवंदो आहे ये माण्हू जो सैलाब रोज़ा हुसैन दे काहे पवंदो जो काबे से बढ़ गया है तेरा आस्था हुसैन। अल्लाह के घर में 25 लख सरंदी वाला शाहूकार मानू हुसैन के हरम में गरीब अमीर पंजा परावा मुसलमान गैर मुस्लिम उते 25-30 लख हिते 5-7 करोड़। वाह वाह माशाअल्लाह। खबर थी पे तो इहा वो रंग मानवी असरात इहा जेका वहदत आहे इहो जेको एको आहे इहो जेको इत्तेहाद आहे ऐं माण्हू इत्तेहाद जे तरफ़ वञनि था पिया इंतशार ऐं इफ्तराक जो ख़ात्मो पियो थो थिए। इहो इन करे आहे जो ख़ुदि करबला अमीन वहदत खुद करबला में जेका तव्हांखे यूनिटी नज़र ईंदी जीअं साईं अशफाक साहब जन बि तव्हांजे साम्हूं फरमायो त जेको मौज़ू आहे बज़ाहिर मुख्तसर लश्कर नबी साईं के दौर में जेके जंगियूं थियूं आहिनि उनमें सभ मां घटि में घटि तादाद जंग बदर में मोमिननि में 313 ऐं मुशरिकीन मक्का जो तादाद तक़रीबन 1000 घटि में घटि तादाद 313 जंग बदर उन जंग खैबर जंग खंदक जंग ओद ये वडी वडी जंगियों अमीरुल मोमिनीन के दौर में तो लखन की तादाद में मानू जंगन में शामिल हैं जंग जमल में जंग सिफ़ीन में जंग नहरवान हाँ तुम थोड़ो पान का सवाल पूछो पांजे विजदान का पांजे ज़मीर ये सब जंगियों बदर में मुसलमानन फतह हासिल करे खैबर में मुसलमानन फतह हासिल करे अमीरुल मोमिनीन जेड़ी हस्ती हासिल नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पान जंग की क़यादत था फरमाए अगवानी था फरमाए सब उन दौर जा बुजुर्ग सहाबी उन जंगन में हाजिर एडो वडो भलारो लश्कर जंहिंमें नबी साईं हुजनि जंहिंमें अमीरुल मोमिनीन हुजनि ऐं उहे जंगियूं बज़ाहिर वटि मुसलमान फतह भी कनि कामयाबी भी हासिल कनि जेके तव्हां वेठा आहियो तव्हांखे काई अहिड़ो ॾींहुं सुझे थो जो शिया सुन्नी वहाबी देवबंदी बरेलवी असां मुसलमाननि जीअं करबला जी यादि ताज़ी था कयूं ईअं कॾहिं उन्हनि जंगनि में कंहिं जंग जी कई हुजीसे। वाह वाह। योम खैबर योम खंदक योम बदर योम सिफ़ीन योम जमल योम नहरवान उहा जंग जंहिंमें नबी साईं पाण उन्हनि जी यादि तव्हां कोन था मल्हायो ऐं जंग साईं खटी आहे उहा जंग जंहिंमें अमीरुल मोमिनीन जी बहादुरीअ जा किस्सा तव्हां ॿुधी ॿुधी उथी उथी नारा हणंदा आहियो खैबर जी यादि छो कोन था मल्हायो भला घणा माण्हू आहिनि जिन खैबर जो वाक़ियो ॿुधी उहो सुधरिया हुजनि खंदक जो वाक़ियो ॿुधी सुधरिया हुजनि बदर जो वाक़ियो ॿुधी सुधरिया हुजनि ऐं जंग खंदक ऐं जंग खैबर जंग बदर जंग सिफ़ीन जंग जमल जंग नहरवान इन जंगन के हक ऐं बातिल जो मयार समझंदा हुजनि शायद ये भी नहीं इन्हनि जंगियुनि उन ई दौर जे हालात के मुतासिर कयो ऐं उन्हनि चंद माण्हुनि खे मुतासिर कयो इन्हनि जंगनि जा असरात सालन वरनि सदन खां पोइ समाज ऐं मुआशिरे क़बूल नाहिनि कया उन्हनि जंगनि में घणा मुआ घणा फटिया छा थियो कीअं थियो माण्हुनि खे काई ख़बर नाहे। करबला हिकिड़ी अहिड़ी जंग आहे जंहिंमें मुसलमाननि जो लश्कर इस्लामी तारीख़ जो मुख़्तसर तरीन लश्कर वध में वध जेका तादाद मुहक़क़ीन लिखनि था न उहा 150 जे क़रीब था लिखनि 140-45 मारूफ तादाद जेका उलमाए बुजुर्गान मक्तल वारन बयान कई 72 शुहदाए करबला हक वारन जो लश्कर एतिरो क़लील उनमें बारड़ा भी शामिल हैं उनमें झूना पोड़ा भी शामिल हैं उनमें अहले बैत भी शामिल हैं उनमें असहाब भी शामिल हैं बनु हाशिम जा शुहदा भी शामिल हैं। इन करबला इंसानियत के केड़ो मुतासिर कयो
ये खमसो करबला वारनि जे नाले ते आहे। इन खां अॻु में अशरो करबला वारनि जे नाले ते हो। जेको चेहलम थींदो इहो करबला वारनि जे नाले ते थींदो। जेको सोइम थींदो करबला वारनि जे नाले ते थींदो। मुंहिंजो अपो ॾाॾे जी अगरि साल सवाब जी मजलिस हूंदी उहा मजलिस हुसैन हूंदी। हर मौके ते मजलिस हुसैन। असांखे चवंदा न दोस्त साईं मजलिस पढ़ो उन खां पोइ ऐलान कजो मातम हुसैन। भली शहादत इमाम रज़ा जी हुजे मातम हुसैन। वाह वाह वाह। शहादत इमाम मोहम्मद तकीअ जी हुजे मातम हुसैन। शहादत इमाम सज्जाद जी हुजे मातम हुसैन। शहादत अमीरुल मोमिनीन जी हुजे मातम हुसैन। वाह वाह वाह। ईद फितर पढ़ो, बरकात नमाज, ज़ियारत शुहदा करबला, ज़ियारत इमाम हुसैन। ईद उल फितर से ज़ियारत इमाम हुसैन छो? ईद खदीर ते ज़ियारत इमाम हुसैन छो? ईद मुबाहिला ते ज़ियारत इमाम हुसैन छो? खबर पई इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी वजूद मुक़द्दस में, मौला जी अजीम कुर्बानी में, करबला जे मार्के में, जंहिंमें सिर्फ 72 माण्हू शहीद था थियनि, इहो मार्को इंसानियत खे एतिरो झंझेड़ो थो, एतिरो धूंधाड़े थो, एतिरो मुतासिर थो करे जो जीअं वक़्तु गुज़रंदो थो वञे करबला पुराणी नथी थिए, करबला ताज़ी थी थिए, करबला जी नूरानियत में इज़ाफ़ो थो थिए, करबला सां इश्क ऐं मोहब्बत घटिजे नथी, वधंदी थी रहे। वाह वाह सही, बेशक बेशक। मार्स कंदो आहियां करबला, इहो सिर्फ़ उन जो ॿधी एके ऐं सॼी इंसानियत आहिस्ता आहिस्ता जेका करबला जे क़रीब थी अचे, करबला जी तरफ़ रग़बत थी करे, इन जो हिकिड़े सबबनि मां, काफ़ी सबबनि मां हिकिड़ो सबब इहो बि आहे त ख़ुदि करबला वारनि में पाण में यूनिटी आहे, पाण में हम आहंगी आहे, फिक्री नजरियाती के भी किस्म जो इख्तिलाफ भले लश्कर 72 पर इन लश्कर जे के बार में के जवान में के बुजुर्ग हर माण्हू जी तबियत पंहिंजी हूंदी है। तव्हां जेतिरा हिते माण्हू वेठा आहियो तव्हां कंहिं न कंहिं घर जा भाती आहियो। तव्हांजो घर जेको हिकिड़ी फैमिली आहे, अक आहे, खानदान जेको आहे, उन में 2 4 5 7 8 ॾह भाती हूंदा। तव्हां पंहिंजे पाण खां सवाल कयो, असां घर में जेके 5 भाती रहूं था, 7 भाती रहूं था, असां सभिनी जी सोच, सभिनी जो नज़रियो हिकु आहे? अॼु घर में ॿियो कुझु बि न, रुगो भींडियूं ठहियूं आहिनि न, त इन्हीअ ते बि कंहिं हिकिड़े किरोध ज़रूरु कयो ऐं वरी भींडियूं ठाहियूं छो त हुनखे भींडियूं कोन थियूं वणनि। घर जे 5 भातियुनि में 4 भाती राज़ी आहिनि, 5 भींडियुनि ते राज़ी न आहिनि, वरी हिकिड़ो पालक ते राज़ी आहे त 2 उन्हीअ ते राज़ी न आहिनि। घर खे हीअं न कयूं, हीअं कयूं त हिकिड़ो चवंदो हीअं कयो, ॿियो चवंदो हीअं कयो। कमरे खे रंग हेड़ो ॼारियो, इन्हीअ ते बि इख़्तिलाफ़ हूंदो। मानीअ ते इख़्तिलाफ़, भाॼीअ ते इख़्तिलाफ़, कपिड़नि जी डिज़ाइन ते इख़्तिलाफ़, रंग ते इख़्तिलाफ़। पोइ इन करे जेको वॾड़ो हूंदो चवंदो आबा जेका जंहिंजी मर्ज़ी हुजे भली ईअं कयो वञो। 5 भातियुनि जो पाण में इख़्तिलाफ़ पंहिंजे घर में कोन्हे, एको न आहे, ॿधी न आहे, हिकु जहिड़ा ख़्यालात, हम आहंगी न आहे, कंहिंजी सोच कहिड़ी आहे, कंहिंजी सोच कहिड़ी आहे। हता के हिकिड़े घर में 2 टे फ़र्क़ा बि कॾहिं कॾहिं हूंदा, हिकिड़ो भाषियो आहे, हिकिड़ो सुन्नी आहे, हिकिड़ो नमाज़ी आहे, हिकिड़ो बेनमाज़ी आहे, हिकिड़ो शरीफ़ आहे, हिकिड़ो बदमाश आहे। 5 भातियुनि में हिकु जहिड़ाई न आहे, हम आहंगी न आहे, सोच साॻी न आहे, ख़्याल साॻियो न आहे, अक़ीदो साॻियो न आहे, नज़रियो साॻियो न आहे, पसंदि ऐं नापसंदि साॻी न आहे। तव्हां चवंदो ठीकु आहे साईं, असां जहिड़ा असां आम माण्हू आहियूं, हलिया वञो वरी 90 जे घरनि में हलिया वञो। हज़रत नूह जे घर में था बारगाह में हली था, साईं तव्हांजे घर में एको आहे, ॿधी आहे? तव्हांखे सभिनी 90 खां घणो वक़्तु मिलियो आहे तबलीग जो? हज़रत नूह चवंदो न बाबा, मुंहिंजी ज़ाल बि निभागी आहे, मुंहिंजो पुटु बि निभागो आहे, गॾु कुता मुंहिंजे ॿेड़े में चढ़िया, मुंहिंजो पुटु न चढ़ियो, गर्क थी। इख्तिलाफ जॾहिं अहिड़ी क़िस्म जा रवैया था ॾिसूं, नबी साईं खे हुकुम थो ॾे त कूड़नि जे मुक़ाबले में सचनि जी चूंड करे वञो मुबाहिले में, त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेॾी महिल सॼे भरियल मदीने मां, जंहिंमें हज़ारे सहाबा किराम मौजूद हुया,
ऐं केतिरा ई भला माण्हू जा घराणा हुया उन सॼे मदीने मां नबी साईं जेके 5 शख्सियतूं पाण समेत चूंडे थो पंहिंजे घर मां सिर्फ़ साईं पाण थो वञे 4 भाती मौला अलीअ जे घर मां थो खणे 5 माण्हू वठी साईं मुबाइले जे मैदान में थो वञे त ख़ालिस चूंड सच्चा इहे 5 आहिनि मुंहिंजे घर मां अकेलो मां अलीअ जे घर मां 4 भाती हाय हाय माशाअल्लाह अल्लाह मोहम्मद व आले मोहम्मद ठीक है इन वे में इन अंदाज में जे मल ताजी थिंकिंग होंदी ताजी सोच होंदी ता इनी पासे ने लाड़ो ए जहन पांजे के वठी हलंदो को ता के खबर पवंदी और जंग जा हवाला पढ़ो साईं झले तो खबरदार हालात केड़ा भी हुजन हे जो दर्रो आ घाटी आ जेका जातो घट लंघा बिन जबलन जे विच में 50 माण्हू ते बीहरो कुछ भी थी वञे ता न चुरजो इन साईं ये सवाल पैदा कोंदो तरारू खणी मरा भी रहे जंग थी वई मुशरिक भगा पंहिंजा सामान छॾे पंहिंजूं तरारूं छॾे पंहिंजूं ढालूं छॾे पंहिंजा गॾ घोड़ा छॾे थी भगा ऐं जिन उन्हनि खे भॼायो उन्हनि जो ॾिठो त हाणे माल आहे माल गनीमत दुश्मन फिटो करे थो वञे मेड़ण बीठा वो 50 परे खां ॾिसनि पिया बीठा यार असांखे साईं चयो आहे त इहो चुरजो कोन माल हे मेड़े विया हिकिड़े पासे ते माल जी मोहबत आहे ॿिए पासे ते हुक्म रसूल आहे सभु अहले ईमान आहिनि मुशरिक कोई कोन्हो 50 में जंहिंखे साईं बीहारियो सभिनी साईं ते कलमो पढ़ियो आहे साईं जी सोबत नसीब आहे साईं जा सहाबी आहिनि चयो साईं बस वो साईं उन फॉर द टाइम बीइंग हिकिड़े वक़्त जे लाइ चयो हुते त न तो हाणे त जंग वई दुश्मन भॼी वियो माल पियो तो मेड़ जे हलो भला कुझु न कुझु हिसो पती असां बि हा त हलूं सभई नतीजे में खजल जंग आहे पुठियां मुशरिक फिरी आया वरी उन ई घट खां जंहिंते खां साईं खे ख़ौफ़ हुयो ख़तरो हुयो हुतां ई हमलो थियो ऐं मुसलमाननि जे लश्कर में वरी भाॼ पइजी वई पैगंबर गिरामी के लश्कर में साईं चे तो न वञिजो न हटजो हटी विया भजन पिया साईं झलेन पियो न भजो भजी विया मौलाए कायनात अमीर उल मोमिनीन के लश्कर में सामू शाम के लश्कर कुरान नेज़न दिखाया जे बा वसीले सां केर वणंदो हमरा तरानु जल भी रहा अमीर उल मोमिनीन जो लश्कर मौला अली जो मौला ता फरमाइन शुकू व मुवाजल फितन यो फितनो इन जी मौजन के चीरे अगते वधो चिन्ह साईं कुरान दा जड़ो असा न कंदा बाबा मां कुरान नाते काया है खामोश कुरान हितां के मिसगाइड था कन गलत था कन मिसयूज था कन इन कुरान के ता अगते वधो मौला चवंदो रहियो पर हमरा न हमलो न कयो अमीर उल मोमिनीन जे सामू बेचया थी भी रहा रसूल अकरम जो चयो न वञो छॾे जंग में भॼी विया घाट छॾे हलिया आया इमाम हसन मुजतबा अलैहिस्सलातु वस्सलाम मौला जे हुक्म ते विढ़ण जे लाइ तैयार न थिया जॾहिं अंबिया ऐं आइम्मा जी तारीख़ था पढ़ूं तो मौला इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे सहाबनि ते फ़ख्र कयो मौला था फरमाइन जहिड़ा तव्हां मूंखे मिलिया आहियो न बाबे अलीअ खे मिलिया न नाना रसूल खे मिलिया तव्हां एतिरा भलारा इंसान आहियो जेके मूंसां गॾु वेठा आहियो ऐं तव्हां ॿुधो आहे सभिनी मजलिसनि में ज़िंदगी भर त मौला ॾींहों विसाए चवनि था हिन जो वास्तो रुगो मूंसां आहे दुश्मनी मूंसां आहे तव्हां मुंहिंजे वञिणो आहे हलिया वरी जंहिं महिल ॾींहों भरे थो तो कोई कोन थो वञे भला तव्हां चओ साईं ओॾी महिल न पाणी बंदि थी वियो न छॾियूं साथ हुते माल ॾिसी रसूल जो हुकुम लतारे ढुकी आया हिते भी सामू लश्कर यजीद खाए पियो पिए पियो शरबत पिया पियन वॾी अयाशी पिया कन वॾे सुकून में वेठा हिते सती मुहर्रम खां पाणी बंदि हुयो तकलीफ़ूं हुयूं मुसीबतूं हुयूं ॿार दाऊं पिया कन फरियादूं पिया कन अलग अतश जूं सदाऊं हुयूं
मुखे जुमलो तो याद है हजरत आयतुल्लाह अली नकी नकन साहब शहीद इंसानियत जो जंहिंमें चयो मौला तुंहिंजे इन लश्कर में एतिरी हम आहंगी आहे, एतिरी मिजाज जी हिक जहिड़ाई आहे, तबियत में इहो एको इत्तेहाद ऐं ॿधी आहे जो तुंहिंजे लश्कर जा माण्हू त ठहियो, औरतूं त ठहियो, ॿार ऐं बुढ़ड़ा त ठहियो, उञा ऐं बुखिया त ठहियो, तुंहिंजे लश्कर मां हिकिड़ो उञो जानवर बि छिनाए ढावलनि ॾे न वियो। वाह वाह जानवर भी तो उञा वाह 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 कोई जानवर भी रसो छिनाए दुश्मन जे लश्कर ॾे न वियो। इहा यूनिटी, इहा नज़रियाती हिक जहिड़ाई हम आहंगी ख़यालात में ऐं इमाम हुसैन वरी हिक हिक खां पुछनि था। तव्हां रवायतुनि में ॿुधो आहे शहीद मुर्तज़ा मुतहरी मक़तल मुतहर में जुमला लिखिया। शहीद मुतहरी लिखियो जंहिंमां मौला तकरीर पिया कनि, ख़ैमे में वेठा सभु माण्हू वेठा, हिकिड़ो नंढड़ो ॿारु हुयो जेको ख़ैमे जे दरवाज़े ते जिते सभिनी जूं जुतियूं पयूं हुयूं उते वेठो। कद जो एतिरो नंढड़ो जो बार बार वरी पंहिंजे गोॾनि भर मथे उभो पियो थिए। जेॾी महिल बार बार मथे पियो थिए त इमाम हुसैन अलैहिस्सलाम सम्झो त इहो बि कुझु सभु कोई पंहिंजा पंहिंजा तासरात बि ॿुधाए। मौला असांजे 70 मरतबा क़त्ल कयो वञे, टुकड़ा टुकड़ा गपा गपा कयो वञे, लाश जो कीमो ठाहियो वञे, वरी बाहि ॾेई साड़ियो वञे ऐं उहा ख़ाक उॾारी वञे। फर्ज़ंद रसूल एतिरी ज़्यादतीअ खां पोइ बि अगरि वरी ज़िंदगी मिली त ज़हरा जा लाल तुंहिंजे क़दमनि खां परे न वेंदासीं। छो कोन मौला इमाम हुसैन फ़ख्र कयो। उमर रसीदा हबीब इब्न मज़ाहिर 6 महीननि जो अली असगर, हिते केतिरा नौजवान वेठा आहिनि, स्टूडेंट वेठा आहिनि, ॿारड़ा वेठा आहियो। इन उम्र में 13, 14, 15 अरिड़हनि वरनि जी उम्र में ॿार जी सोच छा हूंदी आहे, फिक्री पुख्तगी छा हूंदी आहे, नज़रियाती पुख्तगी छा हूंदी आहे। ॿार खे पंहिंजे पीउ जे झल पल न वणंदी आहे। बाबो तो चे हीअं न खा, बाबो तो चे हेॾे न वञ, बाबो तो चे रात जो देर ताईं नेट ते छो वेठो आहे, बाबो हीअं थो करे, बापे जी तबियत न आहे वणंदी। हे इमाम हुसैन जेके पंहिंजे यतीम फर्ज़ भाई टे हज़रत कासिम जेको बार बार पंहिंजे गोॾनि भर मथे पियो थिए, इमाम हुसैन ॾिठो त कासिम कुझु चवण थो चाहे। मौला चयो कासिम तव्हां बि कुझु चवण था चाहियो? चए थो हा मौला। इमाम हुसैन चयो ॿार हाणे छा चवंदो? इमाम हुसैन सवाल कयो, चयो कासिम बचड़ा तोखे मौत कीअं थो लॻे? 13 वरनि जो नाबालिग ॿार असां करबला के हजरत कासिम जी शादीअ जे सहरन में गुम करे छॾियोसीं। असां हजरत कासिम जी अज़मत खे सम्झण जी कोशिश ही न कईसीं। वो हजरत कासिम जंहिंखां 13 वरनि जे ॿार खां, नाबालिग ॿार खां फर्ज़ंद रसूल मौला इमाम हुसैन था पुछनि, कासिम बचड़ा ॾे ख़बर मौत, छो त सुभाणे सभिनि जे लाइ मौत। मथां ॿार हुजे, मथां ख़ौफ़ज़दा हुजे, अॻे बुखियो प्यासियो आहे, ठीकु आहे मदीने मां हलियो आयो आहे, अॻिते हली जेॾी महिल माण्हू मुश्किलात जी शिकार थींदो आहे, तकलीफ़ूं हूंदियूं आहिनि, माण्हू परेशान थी वेंदो आहे। काई हिकिड़ी कमेंट हज़रत कासिम था चवनि, चाचा अगर मौत हक़ ते अचे तव्हांजे क़दमनि में अचे त मौत मुंहिंजे लाइ माखीअ खां वधीक मिठो आहे। 13 वरनि जे इमाम जे पैरोकार जी पंहिंजे वक़्त जे इमाम सां एतिरी नज़रियाती हम आहंगी आहे, सोच ऐं फिक्र में हिक जहिड़ाई आहे त मौला अगर तव्हां था चाहियो शहादत ऐं राह हक़ में हुजे, तव्हांजे क़दमनि में हुजे, त इन शहादत कासिम जे लाइ इहा ॾुखी न आहे, मुश्किल न आहे। न कोई वरी हिन उम्र में मुंहिंजूं के तमन्नाऊं आहिनि त रातियूं खेॾां, वॾो थियां, शादियूं कयां, हीअं कयां, ख़ुशहाल ज़िंदगी गुज़ारियां। इहो मौत जेको तव्हांजे कदमनि में अचे मुंहिंजे लाइ माखीअ खां वधीक मिठो आहे। जीअं इश्क ऐं मोहबत हूंदी आहे मिठाण खाइण सां, ॿार जी माखी खाइण सां, मौला मूंखे मौक़ो अचे त मां इन माखीअ खे चखां। 18 वरनि जो जवान अली अकबर, उन जा कमेंट्स ॿुधो तव्हां मसाइब सभिनि जा मुसलसल अशरा मुहर्रम में ॿुधा। कोई इख्तिलाफ
मर्द ऐं औरत में कोई इख्तिलाफ? भेणियूं, घर वारियूं, ॿारनि जूं माउरूं, असां सफ़र कया आहिनि। किथे सफ़र में केॾी महिल मुश्किल हूंदी आहे त मायूं दाऊं कंदियूं न, कहिड़ी गाॾी में विहारियो अथव, कहिड़ी कोच में विहारियो अथव, काथे अची निभागे बीहारियो आहे, होटल सुठो कोन्हे, मानी सुठी कोन्हे, हिते हीअ शइ भली कान्हे, हीअ भली कान्हे। करबला में बि ख़वातीन हुयूं। असां वारियूं मायूं त मजलसन में अगरि न्याज़ कॾहिं महिल मुनासिब न हूंदो आहे त उन ते बि अची शिकायतूं कंदियूं आहिनि। घर में मोटी अची इहो तबसरो न आहे थींदो, तव्हांखे बि तजुर्बो आहे जो, इहो तबसरो न आहे थींदो त ख़तीब पढ़ियो छा, मौलवियाणी कहिड़ो ख़िताब कयो, कहिड़ो दर्स ॾिनो, मोदी ॾियो ख़बर अथई न्याज़ कीअं थियो। फलाणनि खे बूटी मिली, असांखे बूटी न मिली, चांवर कच्चा हुया, लूण घट हुयो, मिर्च वधीक हुया, खुश्क हुया। असां तबसरो इन ते कंदा आहियूं। इहे असां जूं मायूं उन्हनि सैयदजादनि जूं, उन्हनि मौला हुसैन जे खेमनि जे क़रीब रहण वारनि मोमिनात जूं आज़ादार आहिनि, जिन कॾहिं काई हिकिड़ी कंहिं किताब में, कंहिं रवायत में शिकायत मिली हुजे त काई माउ आई हुजे त मौला असां त सम्झूं पिया त हलंदो ऐं जंगियूं थींदियूं, वरी हुकूमतूं तव्हांखे मिलंदियूं, असांखे वॾा उहिदा मिलंदा, हीअं थींदो। काथे वठी आया आहियो, उन बुख प्यास, ॿार मरनि था पिया, तड़पनि था पिया, वाका वेड़ पिया था कनि, काई सहूलियत न आहे, अहिड़े सेरा में अची असांखे रहायो अथव जी। बल्कि किताब था लिखनि जे महिल मौला शब आशूर खेमनि जो मुआइनो था कनि, हर माउ पंहिंजे ॿार खे इहा वसियत कंदे मौला जे कननि ते आवाज़ था अचनि त बचड़ा सुभाणे साइण ज़हरा जी बारगाह में असांखे सुरखरू कजां। हज़रत रुबाब वाक़ई वेण करे रोई थी, अली असगर मां ज़हरा जी धारी नुंहुं आहियां, मुंहिंजो तालुक खानदान बनु हाशिम सां न आहे। ईअं न थिए बचड़ा सुभाणे सभिनि जा जवान पुट आहिनि, मैदान जंग में वेंदा, जिहाद कंदा, हुसैन जे दुश्मननि खे मारींदा। असगर तूं एतिरो नंढड़ो आहे जो बचड़ा तूं मां खे मां बि नथो सॾे सघे। अली असगर सुभाणे ज़हरा जी बारगाह में मूंखे लॼाई, मूंखे शर्मिंदो न कजई। ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे हज़रत अली असगर जेको जिहाद कयो, इमाम हुसैन जी कामयाबी ऐं हक़ानियत जो दलील बणिजी वियो अली असगर जी शहादत। के मां शिकायत कई, औरतुनि ऐं मर्दनि जी हम आहंगी आहे, पंहिंजे इमाम जे नज़रिए सां मुकम्मल इत्तफ़ाक़। कॾहिं कॾहिं असांजो वीचारो को ज़ाकिर बेख़बरीअ में चई वेंदो आहे त हज़रत अब्बास जेको आहे सो ख़ैमा न पियो पटणु चाहे, इमाम हुसैन चयो अब्बास ख़ैमा पट। हज़रत अब्बास खे हिकिड़ो जज़्बाती क़िस्म जो बहादुर इस्लाम जी निगाह में उहो न आहे जेको जज़्बाती हुजे ऐं दुश्मन सां हर हाल में विड़े, बल्कि बहादुर इस्लाम में रवायत मासूमीन में उहो आहे जेको पंहिंजे जज़्बात ते कंट्रोल करे, जंहिंजो जेतिरो पाण ते काबू ऐं कंट्रोल आहे उहो ओतिरो वॾो बहादुर। ऐं करबला में जेतिरी बहादुरी हज़रत अब्बास ॾेखारी आहे, असां वटि ज़ाकिर अची असांखे ॿुधाईंदो आहे मौला हुसैन झले झले अब्बास वरी बि न पियो मरे। पोइ वरी मौला विया हज़रत ज़ैनब ॾे, ज़ैनब हाणे अब्बास सफ़ा जज़्बाती लॻो पियो आहे, मूंखां नथो जल्दी, हाणे तूं मना करेसि। बीबीअ चयो त अब्बास तूं ख़ैमनि में अचे या मां ॿाहिरि अचां। हिते हज़रत इंतहाई हज़रत अब्बास जी शान में गुस्ताखी बि आहे, तौहीन बि आहे। उलमा था लिखनि हज़रत अब्बास जी ज़िंदगी जेॾीमहिल मौला हुसैन जी बारगाह में ईंदो हो, कॾहिं अखियूं खणी मौला हुसैन सां न ॻाल्हाई, जॾहिं कदमनि में निगाहूं हूंदियूं, जुतीअ में निगाहूं, कॾहिं हीअं नथो चए त मां तव्हांजो भाउ आहियां, तव्हां बि अलीअ जा फर्ज़ंद, मां बि अलीअ जो पुटु। हज़रत अब्बास थो चए न मौला तव्हां ज़हरा जा लाल, मां बानीअ जो भाउ। हज़रत अब्बास जी वफ़ा, हज़रत अब्बास ऐं मौला हुसैन जे ख़यालात में हिकु जहिड़ा ई हमाहंगी आहे। अगर हुसैन जंग नथो चाहे, पाणीअ ते जंग न थींदी, हक़ नाक जी जंग। सुभाणे तारीख़ मथां लिखे त अब्बास विड़ियो पाणीअ ते जंग थी वई, पाणी पाण वटि रोज़ अख़बारूं भरी पयूं, पाणीअ जे वारे ते जंग थींदी आहे।
जहिड़ो थींदो आहे माण्हू कबीलाई तकरार थी वेंदा आहिनि हिक ॿिए खे मारे विझंदा आहिनि जनाज़ा खणी वेंदा आहिनि छाजे पाणीअ जे वारे ते जहिड़ो थियो अॼु बि तारीख़ में इहो लिखियलु हुजे करबला जी छाजी जंग कि साईं यज़ीदनि पाणी बंदि कयो अब्बास जहिड़ो कयो पाणी खणी आयो पाणी त अची वञे हा। पर हक़ ऐं नाहक़ जी जंग न हुजे हा पाणीअ जी जंग हुजे। हज़रत अब्बास पंहिंजे जज़्बात ते काबू रखी कंट्रोल करे पंहिंजा बाज़ू कटाए हज़रत अब्बास लिखी छॾियो त जंग पाणीअ जी न हुई जंग हक़ ऐं नाहक़ जी। हज़रत अब्बास जी अज़मत हिक जहिड़ा ई मौला जी ख़यालात हत्ता के असां चवंदा आहियूं वॾी तरबियत याफ़्ता माण्हू हेतिरा जिला काटी हेतिरो वक़्तु मौला सां गॾु रहियो और मौला सां घणो गॾु रहियो। आशूर जे ॾींहुं पहिरें पहर आयो अंदर ही अंदर हिन जे वजूद में ईअं तब्दीली आई जो हिक ॾींहुं हिक पहर जो मौला जो मेहमान ख़यालात में हम आहंगी ईअं जो मौला जे कदमनि में पाण बि कुर्बान थो थिए पंहिंजे पुट खे बि कुर्बान थो करे। हज़रत अबू ज़र जो ग़ुलाम जोन अहले बैत ॾिसो ॿिया शुहदा ॾिसो सभिनी जी सोच में फिक्र में ख़वातीन में ॿारनि में भला एॾे वाक़े थी वञण खां पोइ औरत ॾाढी नफ़ीस हूंदी आहे नरम मिज़ाज हूंदी आहे सनफ़ नाज़िक आहे। हाणे मर्द शहीद थी विया हाणे छा कयूं हाणे परेशानीअ में ठीकु आहे भला आण था वञूं हे जेके चेलम जे तरफ़ ॾींहं पिया था वञनि न सफ़र जी पहिरियों तारीख़ुनि में इहो सादात जो काफ़िलो पहुतो आहे शाम में। शाम जेका यज़ीद जी गादीअ जो हंध आहे जिते मुसलमाननि जो ख़लीफ़ो पाण वेठो जिनके अॼु जा मुफ्ती नाम नेहाद मलून उनखे मटाइण जी कोशिशि था कनि झुकाइण ऐं लिकाइण जी कोशिशि था कनि त यज़ीद कोन चयो इमाम हुसैन जे क़त्ल जे लाइ हे जंहिं महिल काफ़िलो हुते थो अचे त भला ॿार न्याणियूं एतिरियूं मुश्किल सफ़र कैद ऐं बंदि असां तव्हांखे ख़बर आहे कीअं थाणनि में माण्हू बासींदा आहिनि वञी अब मां तो मां कई वरी न कंदुमि हींअर मूंखे छॾियो केतिरे दिन मां कंहिंजा अहिड़ा कमेंट्स जो ठहियो हाणे जेके बचा आहिनि ॿारड़ा बचा बची वञनि असांखे सुख मिले असांखे आराम मिले मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम नऊज़ बिल्लाह ज़िद करे केसो जो मामलो कयो इमाम सजा चए ठहियो हाणे बाबू वियो शहीद थी वियो ख़ैर थी वियो जेको थी वियो सो थी वियो हाणे भला ठहियो पॉलिसीअ में फिक्र में नज़रिए में सोच में कोई इख्तिलाफ बाजार में तमाशान सां जेको ख़िताब आहिनि उते काई सोच में इख्तिलाफ का कमेंट्स में इख्तिलाफ को बयान मुख्तलिफ काई तब्दीली कोई यू टर्न काथे तहांखे एक तिर जे बराबर फिक्र ऐं सोच में एतिरी हम आहंगी आहे जो 4 सालनि जी सकीना भी उहो ई थी सोचे जेका अबू ज़ैनब थी सोचे हज़रत अब्बास भी उहो तो सोचे जेको अली असगर तो सोचे शहजादो कासिम भी उहो ई तो सोचे जेको हुरैन हबीब था सोचे मौला हुसैन जेको सोचन था जोन हज़रत अबू ज़र जो बुढ़ड़ो गुलाम भी उहो ई तो सोचे सभिनी जी सोच सभिनी जो नज़रियो सभिनी जो प्रोग्राम एतिरो एको ऐं ॿधी आहे जीअं अॼु असां तव्हांखे मुतासिर कयो आहे जो तव्हांखे कंहिं इंसानियत जी जंग में अहिड़े क़िस्म जो लश्कर भली थोरो छो न हुजे पर ईअं फिक्री नज़रियाती हम आहंगी एको ऐं ॿधी हुजे वक्त जे इमाम जे हुक्म का सवाब भी ॿाहिरि न थी निकिरे सड़न थियूं पयूं खेमनि खे बाहियूं आहिनि चादरुनि खे बाहियूं आहिनि चोलनि ऐं कुर्तनि खे बाहियूं लॻी वयूं इमाम सजाद जे हेठां महिल हुन बिस्तरो कढी विया ग़श्म जे महिल जाॻियो हज़रत ज़ैनब इमामत जी पहिरीं फतवा थी वठेसि बचड़ा सजा सड़ी मरी वञूं वॾी पुफी हुई सजाद के झोलीअ में पालियूं हुयूं
पर खबर पई पंहिंजे वक्त जो इमाम थी समझे चेती भली मां बुढ़ड़ी आया भली मुझी झोलीअ जो पलियल ॿार पर आहे त मुझे वक्त जो इमाम हुसैन खां पोइ हाणे हिन काफ़िले जो क़ाइद मुझो सज्जाद आ सज्जाद तू चओ त सकीना समेत मरी वञो ॿरी वञो अगर हुक्म ॾे त ॿाहिरि निकिरो दरबार यज़ीद जो हिकिड़ो वाक़ियो जंहिंमें क़ैद जो काफ़िलो उते पहुतो कैदन जो काफ़िला पहुतो अञा शहीदन जा सिर नेज़न ते आया पर एतिरा सिर छो त सिर कटिया वया खाक खून करबला जी रेत मिट्टी यो 10 मुहर्रम ते शहादतूं वरी सफ़र जी इब्तिदा में अची शाम पहुता हन कि कोई साफ करने वारो कोई जुल्फन मुवारी खाक कढण वारो कोई न मिलियो ये मिटन हणा रत हणा सिर जे मैं जे सामू आया तो चे तो कोई आहे मां ॿुधो हुसैन ॾाढो सुहिणो हो हुसैन जो हुस्न हुसैन जो नूरानियत इन्हनि मिट्टी हणनि जुल्फुनि में खाक ऐं खून में गिलतान लॻो पियो कोई आहे जेको हिनखे धोई अचे त मां हुसैन जो असल हुलियो ॾिसां सभिनि ते ख़ामोशी छाइजी वई चवंदा ॿुढड़ी कनीज़ दाई फिज़ा सलामुल्लाह अलैहि एक दफ़ो पंहिंजे ॿधल नोड़नि जा हथ संभाले अॻिते वधी पंहिंजी झोल अॻिते कई जे मूंखे ॾे मुंहिंजे हुसैन जो सिर मां ज़िंदगी भर इन्हनि वारनि में कंघी कंदी रही आहियां इन सिर खे धोईंदी रही आहियां हज़रत ज़हरा मूंखे हुकुम ॾींदी हुई भेण फिज़ा अचे मुंहिंजे हुसैन खे संवार ऐं सीगार हज़रत फिज़ा अॻिते वधी सभई बीबियूं अॻिते वधियूं पंहिंजनि वारसनि जा पंहिंजनि बचनि जा सिर खयूं उन्हनि खे पंहिंजे कपड़नि सां पाणी कुझु मिलियो उन्हनि सां जेमहिल सफ़ाईअ जो मरहलो आयो सिरनि खे धोइण जो मरहलो आयो छो त सभु सिर खजी विया ॿ हिकिड़ा नंढड़नि ॿारनि जा सिर हुया जेके कोई खणण जे लाइ तयारु न हो हिननि मलाइन जो आवाज़ आयो हे सिर कंहिंजा शहज़ादनि जा आहिनि कंहिंजा ॿार आहिनि जिन खे कोई खणण जे लाइ तयारु कान्हे सभिनी कंदो वहा वराए निहारियो हिकु दफ़ो हज़रत फिज़ा दाह कई चई ज़ैनब जान मोहम्मद ये ज़ैनब आलिया जा सिर आहिनि चई ज़ैनब छो थी पंहिंजनि बचड़नि जा सिर खणी उन्हनि खे साफ़ करे चई ज़ैनब मूंसां गॾु हुसैन जो सिर झले वेठी आहे ज़ैनब केॾी महिल अकबर जे सिर खे थी साफ़ करे चई पंहिंजनि पुटनि जे सिरनि खे साफ़ छो थी करे बीबी थी चए मामा जा 2 बचड़ा हुसैन जे कदमनि में सदको कया हा जेका साल मोहम्मद सदको ॾींदा हो वरी उनखे वापसि न हो वठंदा असां तारो अंदाज़ो लॻायो जो पंहिंजनि बचनि जा सिर ॾिसी बि भेण पंहिंजे भाउ सां नज़रियाती इख़्तिलाफ़ नथी करे चेती मां जेको कयो आहे सही कयो आहे मुंहिंजो हुसैन जो नज़रियो रहे भली ओॾो मोहम्मद जा सिर मिटीअ में पिया हुजनि ज़ैनब उनखे धोई इहो इज़हार नथी करणु चाहे त सदको त थी विया आहिनि पर मां मोहबत कयां अच्छा हुकुम अल्लाह ये अहिड़े क़िस्म जो मसाइब ऐं सिर मिलण खां अॻु में हिकिड़ी नंढड़ी रवायत ऐं ज़हमत ख़त्म हज़रत सकीना सलामुल्लाह अलैहा शराब पिए थो हिन जे गिलास में जेको तरे में चुको बचे थो रवायतूं थी चवनि उन थाल जे मथां तो हारे जेको हिन जे मिंबर जे हेठां पियो हो मिंबर जे आख़िरी ॾाके ते पियो हो ऐं मस्तीअ में नशे में झूमे तो ऐं ये शेर तो पढ़े त अगर मोहम्मद जे दीन में हराम आहे त मां कंहिं ॿिए दीन ते थो पियां हिकु दफ़ो हज़रत सकीना ॾे आंगुर जो इशारो कयो चए तो छोकिरी तूं केरु
जवाब ना आयो। वरी सवाल पूछूं केरा पंहिंजो नालो ॿुधा। टे मरतबा हिन पुछो, जवाब ना आयो। चवंदा हिकु दफ़ो जलाद निहारी कि जल्दी कर चाह बुक खण। ये केड़ी बारणी है? इन हालत में जो कैद भी थी मां वक्त जो हाकिम ॻाल्हाए तो उसके जवाब न थी ॾे, नालो न थी ॿुधाए। जेॾी महिल जलाद चाह बुक खणी अॻिते वधियो न, रवायत थियो थियो हिकु दफ़ो सैयद सजाद दाह कई। चए तो मलूम तू शराब जे नशे में तोखे ख़बर कान थी पए, मुंहिंजी भेण कई मरतबा लप खोलिया आहिनि पर आवाज़ नथो निकिरे। हिकु दफ़ो छिरक भरे चए तो अगरि ॻाल्हाइण बि चाहे थी आवाज़ छो नथो निकिरे। चए तो रस्सी एतिरी सख़्त ॿधल आहे जो सकीना ॻाल्हाए नथी सघे। हिकु दफ़ो रस्सी खे घणो कयो अज़ादारो रस्सी खड़ी थी बीबी केतिरा ई लम्हा पंहिंजी गर्दन खे महती थी रही आहे। हिकु दफ़ो निवाणी आवाज़ में चएती न सकीना बिनतुल हुसैन, मां हुसैन जी न्याणी सकीना आहियां। हे तो चए उहा सकीना जेका सवा हुसैन खे आराम न ईंदो। बीबी थी चए हा उहा सकीना। चए तो सकीना तुंहिंजो बाबो सफ़र ते वेंदो हो, तोखे कहिड़ी शइ वणंदी आहे, तुंहिंजे लाइ छा वठी ईंदो हो? हज़रत सकीना थी चए मुंहिंजो बाबो जॾहिं काॾे वेंदो हो मोट ते मुंहिंजे लाइ खजूर वठी ईंदो हो, मूंखे खजूर ॾाढियूं पसंदि आहिनि। चए तो खजूर मिलनी सकीना खाईंदी, खजूर खाईंदी? हज़रत सकीना हा नथी करे। वरी हमाहंगी ॾिसियो पंहिंजे वक़्त जे इमाम मौला सजाद ने कंध वराए निहारी त भाउ सजाद पुछे थो छा चवां। हज़रत सजाद चयो हा सकीना हा कर, इहो बि इम्तिहान आहे, हिन मां बि गुज़रणो आहे। हज़रत सकीना जे हा खजूर मिलंदियूं त मां खाईंदुमि। हिन पंहिंजे लकुण सां इशारो कयो। जे मुंहिंजे जेको पेरनि में थाल पियो आहे न, तश्त पियो आहे, जंहिंजे मथां रुमाल ढकियल आहे, हली आहे सकीना इन में खजूर पियो थी, जेतिरी वणंदी खा। अज़ादारो हिकु दफ़ो बीबी अॻिते वधी आहे, हिकु दफ़ो बीबी थाल ते पियल रुमाल हटायो आहे। जीअं रुमाल जो हटण हिकु दफ़ो छाती ॾिसे मज़लूम बाबे जो सिर पियो आहे। चएती हाय मुंहिंजा सोना बाबा, बाबा सकीना खां रुसी वई, बाबा सकीना एतिरा ॾींहं तुंहिंजी ज़ियारत नाहे कई। अज़ादारो हिन लकुण सां परे कयो सकीना खे। चए तो सकीना ईअं खणनि न ॾींदो मां, तूं बाबे खे सॾु, ॾिसां तूं बाबे तुंहिंजो साहिब करामात आहे त तो ॾेई ईंदो। अज़ादारो हिकु दफ़ो ॾही मुहर्रम जी बाहि में सड़ियल चोले जो दामन मथे खणी हज़रत सकीना थी चए बाबा सकीना खे मायूस न कजो, ओ मुंहिंजो बाबा हलिया सकीना तोखे सॾे थी। अज़ादारो उलमा पढ़ंदा आहिनि हिकु दफ़ो सरे हुसैन परवाज़ करी सकीना झोली अॻिते चली, पर रवायतूं तूं लिखनि सरे हुसैन सकीना जी झोलीअ में न आयो, परवाज़ कंदो अॻिते हलियो वियो। सकीना कंधो वराए निहारियो, छाती ॾिसे सरे हुसैन उते पहुतो जिते साण ज़ैनब आलिया बीठी आहे। हिकु दफ़ो ज़ैनब जो तवाफ़ कयईं, आवाज़ आयो हुसैन जो भेण ज़ैनब, भेण ज़ैनब मां तो ॾे आयो आहियां। हिकु दफ़ो ॾिसे थो हज़रत ज़ैनब ॾिसे थी सरे हुसैन ॾे, ॾिसे थी हुसैन जूं अखियूं बंदि आहिनि। चए थी ओ भाउ ओ ज़ारा जाया हुसैन अखियूं बंदि छो कयूं थी? मां त ॾही मुहर्रम ते 70 क़दमनि जी विचीअ ते मां तोखे कुसंदो ॾिसां पई, हुसैन अखियूं बंदि छो कयूं थी? मौला तो चए ज़ैनब शराबीअ जी दरबार में तुंहिंजे मथे ते चादर न आहे, हुसैन नथो ॾिसी सघे। अला लानतुल्लाहि अला कौम ज़ालिमीन।